छत्तीसगढ़ी कला क्षेत्र के सबसे बड़े कलाकार रामू यादव के देहांत हो गे। एक गीत रहिसे जेमे बोले कि छेड़खानी हे, ए दे मारे पुटानी रे भौजी भैया कमाई मा, ए दे मारे पुटानी रे भौजी भैया कमाई मा। तो ओकर पिक्चर इक्चर में भी आप मन सब मन काम हम करे हो एक साथ? हाँ, लपरहा नंबर 1.5 में जैसे कि रामू भाई लीड रोल में रहिसे, मैं गुरुजी की भूमिका में रहे हूँ, है ना? रामू यादव एक होनहार और चहुमुखी कला के धनी, हमर नांदगांव के शान कहना चाहिए। तो हमर बीच से जाना एक वाकई एक अपूरणीय क्षति है। आ सुनो जगत के हाल हंसा हरि गाना जी, आ सुनो जगत के हाल हंसा हरि गाना जी। जब शासकीय कला पथक दल में नियुक्ति होइसे, तो नियुक्ति होए के बाद ही राजनांदगांव में हमर मुलाकात एक साथ होइसे ऑफिस में। तब से लेके हमर मन के जोड़ी बने रहिस। ऑलराउंडर रहिस कि छत्तीसगढ़ी के साथ साथ मराठी भी गाथे। मराठी भी गाए, समय के हिसाब से महाराष्ट्र में कार्यक्रम देना तो मराठी गीत तो गाए लगी, हालांकि ओमन चोला होगे माटी, जावत हावे हंसा अकेला, संग में कोई ददा न भैया, ना संगी ना साथी रे, साथी रे। छत्तीसगढ़ हा अपन एक अउ कलाकार ला खो दे हे। कला जगत में शोक के माहौल हे और रामू यादव जी के जाए के बाद जो है, कह सकथन कि एक बहुत बड़े हास्य कलाकार अब कला जगत से चले गए हे। का कुछ कहना, काबर कि एक टाइम में आप मन के जोड़ी एकदम पूरा छत्तीसगढ़ में प्रसिद्ध रही। हाँ, हाँ, रामू यादव जी बहुत बढ़िया गीतकार, गायक, लेखक, अभिनेता, हास्य कलाकार रहिस हे। अउ ओकर गीत बहुत प्यारा लगे, पूरा छत्तीसगढ़ में भयानक गूंजे रहिस हे। आज हमर बीच से चले गए तो पूरा कलाकार यहाँ श्रद्धांजलि दे बर उपस्थित होए हे। अब हमर कलाकार साथी भजन के एक आध कोई गीत जो आप ला सबसे ज्यादा भात होही ओकर? ओकर बहुत सारा गीत रहिस हे, लेकिन अब एक ठो गीते भर याद हे मोला, कुकरा कुकरी वाले हे। एक गा के सुना दो। वो गाना बहुत ज्यादा फेमस रहिस हे। मैं खुद भी गा चुके हूँ गाना ला, ऐसे समय तो फरमाइश के होइस मंच के माध्यम से, तो वो गीत बहुत फेमस रहिस, थोड़ा थोड़ा सा गा देता हूँ। ए टूरी कारी वो, कुकरी ला राखे नजरिया में, ए टूरा बिलवा रे, कुकरा ला बांधे दुवरिया में। ऐसे बोल रहिस गाना के, बहुत प्रसिद्ध गीत रहिस हे। भौजी मन बर अब्बड़ गाना गात रहिस, हास्य पद के भी रचना एकदम अच्छा अच्छा करत रहिस। भौजी के संबंध में गीत तो एक गीत रहिस हे जेमे बोले कि छेड़खानी हे, ए दे मारे पुटानी रे भौजी भैया कमाई मा, ए दे मारे पुटानी रे भौजी भैया कमाई मा। ये माने ठिठोली वाला गीत रहिस हे, पारिवारिक गीत भी गावय, है ना। मोटरी गटरी जोर के कहाँ जाथस वो नोनी के दाई, मोटरी गटरी जोर के मइके जाता हूँ बाबू के दादा। आप मन के मुलाकात कब होए रहिस रामू यादव जी से? रामू यादव से मुलाकात जब हम राजनांदगांव, महूँ प्रॉपर तिल्दा नेवरा के रहने वाला हूँ, जब शासकीय कला पथक दल में नियुक्ति होइसे, तो नियुक्ति होए के बाद ही राजनांदगांव में हमर मुलाकात एक साथ होइसे ऑफिस में। तब से लेके हमर मन के जोड़ी बने रहिस शासकीय दल के साथ में। और ओकर बाद हम देखेन कि सब में, ओकर में प्रतिभा हे, हमरो में प्रतिभा हे, हमर साथी मन में भी प्रतिभा हे। तो एक लोकमंच के निर्माण करेन मयारू मैना के नाम से, जो हमर छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, उड़ीसा, महाराष्ट्र, सबो जगह जाके समय समय में कार्यक्रम देवे के, जब प्रसिद्धि पाइस हे। मतलब सिर्फ छत्तीसगढ़ में नहीं, महाराष्ट्र, मध्य प्रदेश में भी रामू यादव जी ला लोगन जानथे। जी, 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 जी। हम वहाँ वारासिवनी तक, बालाघाट, है ना, यदि कहा जाए तो नागपुर के आगे तक, यदि मलाजखंड, यदि खरियार रोड, तो लगभग सबो हमर महाराष्ट्र के आधा एरिया में कम से कम कार्यक्रम दन। और मराठी, जब महाराष्ट्र जावन ना, तो मराठी गीत भी गावे। मतलब ऐसे ऑलराउंडर रहिस कि छत्तीसगढ़ी के साथ साथ मराठी भी गाथे। मराठी भी गाए, समय के हिसाब से महाराष्ट्र में कार्यक्रम देना तो मराठी गीत तो गाए लगी। हालांकि ओमन हमन ला छत्तीसगढ़ी गीत बर भी बुलाए, लेकिन अब जब वहाँ के बोली भाषा मराठी है तो मराठी में भी गीत प्रस्तुत करे जाए, जो और प्रस्तुति भी ऐसे होए कि कोई अनाड़ी गावत ऐसे नहीं रहा, ऐसे लगे कि बिल्कुल महाराष्ट्र के आदमी ही गावत है मराठी गीत। जे जगह में जात रहे, वहाँ के रूप ला धारण कर ले। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। और वैसे ओकर साथ संगत तो मैं ही कराऊँ तबला में, और अभी तक से वो दूसर के लिखे गीत ला बहुत कम गाइस। खुद ही लिखत रहिस, खुद ही। हाँ। वीडियो भी बनात रहिस, जब से सोशल मीडिया आए रहिस, हाँ। तब। वो जब हमन वीडियो निर्माण करे शुरू करेन, तो उस समय सोशल मीडिया के ओतेक यही नहीं रहिसे, स्कोपे नहीं रहिसे, है ना। डीवीडी, सीडी, वो कैसेट आवे, तेन वाला टेप रिकॉर्डर वाला, वो समय के जमाना से हम काम ला करेन। और माने ओतका संचार माध्यम विस्तृत नहीं रहिसे, और वो संचार माध्यम विस्तृत नहीं रहे के बावजूद इतना बड़े नाम कमाना, और खास तौर से राजनांदगांव में, यहाँ संस्कारधानी, यहाँ कलाकार के गढ़ है, और कलाकार के गढ़ में बैठ के अपन नाम बनाना बहुत बड़ी बात है। तो ओकर पिक्चर इक्चर में भी आप मन सब मन काम वाम करे हो एक साथ? हाँ, लपरहा नंबर 1.5 में जैसे कि रामू भाई लीड रोल में रहिसे, मैं गुरु जी की भूमिका में रहे हूँ, है ना। तो हमारे एक साथी शासकीय कला पथक दल के भी बंटा के रोल लगभग करे रहिसे। कॉमेडी किंग के नाम से भी जानते हैं। हाँ, कॉमेडी किंग के नाम से ही जानते हैं रामू भाई ला। हर जो वीडियो जो बने हैं, लगभग कॉमेडी ही वीडियो के निर्माण ज्यादा हो। तो अब ये बोले जाथे कि 2026 में पहले एपी राजा करके एक रैपर रहिस, ओकर निधन हो गए, तीजन बाई के भी निधन हो गया, और एक अउ हास्य कलाकार जो कि छत्तीसगढ़ी कलाकार रहिस, रामू यादव जी। लगातार जो है कला जगत में शोक पे शोक आवत है, का एकर से कोई क्षति पहुंची? जैसे कि तीजन बाई जी के देहांत होइस हे, हमर रामू भाई के देहांत होइस हे, राजा जी के भी देहांत होइस हे। कलाकार जगत में एकर से तो बहुत नुकसान तो होए हे, लेकिन हम चाहबो कि हमर कलाकार जतका भी साथी हवय, ओकर नुकसान के भरपाई कोनो भी माध्यम से करे, और ये जो ओकर याद जो हवय, ओला जागृत करे। समाज कल्याण विभाग से लोगन मन आए हे, का कुछ वो मांगत हे, शासन प्रशासन से का कुछ रही कलाकार साथी मन की ओर से? अब वैसे तो रामू भाई शासकीय सेवक रहिसे, और हमर समाज कल्याण विभाग में कार्यरत रहिसे, महूँ ओकरे साथ शासकीय सेवक हूँ, दोनों एक ही साथ काम करन, दौरा एक साथ जान, माने लगभग कहा जाए कि रूटीन टोटल एक साथ रहिसे हमर मन के। और शासन के द्वारा जो नियम हवय, वो हिसाब से ओकर आश्रित जो हवय, ओकर अनुकंपा नियुक्ति के कार्य शुरू करे जाही। तो सब्बो मन जो है आज श्रद्धांजलि देवे बर आए हे, और जो संगवारी मन भी रामू यादव जी के साथ, ओमन से भी गोठ बात करे हन, और कहीं ना कहीं से कला जगत में एक बहुत बड़े क्षति होए हे, जेकर बाद जो है आज के दिन ला राजनांदगांव नहीं, पूरा छत्तीसगढ़ याद रखही, और तमाम चीजें आप मन ला दिखात रहिबो। फिलहाल के लिए इजाजत दो। छत्तीसगढ़ के कला जगत म 15 जुलाई के दिन हर कोई ला याद रही, काबर कि ए दिन राजनांदगांव रहोइया हास्य छत्तीसगढ़ी कला क्षेत्र के सबसे बड़े कलाकार रामू यादव के देहांत हो गए, और 16 जुलाई के ओकर अंतिम संस्कार में हमन आए हन। चिता जो है जलत हे और तमाम कलाकार साथी मन आए हे। बहुत हास्यपद से लेकर के गायन, तमाम क्षेत्र में रामू यादव जी के नाम रहिस, अउ पूरा छत्तीसगढ़ कला जगत ला एक बहुत बड़े क्षति होए, काबर कि ये साल 2026 में रैपर एपी राजा, पंडवानी गायिका तीजन बाई अउ एकर बाद रामू यादव जैसे महान कलाकार मन के जो है अब ये दुनिया में नहीं रहे हे, अउ छत्तीसगढ़ कला संस्कृति में एकर बहुत क्षति तो होए हे, अउ तमाम कलाकार साथी मन भी आए हे, सबो जन से गोठियाबो का कुछ रिहिस रामू यादव, ओकर बारे में आप मन ला बताबो, वीडियो में बने रहो। रामू यादव जी जो कि राजनांदगांव के प्रसिद्ध कलाकार, छत्तीसगढ़ कला जगत में अब्बड़ नाम कमाए हे, ओ मन के श्रद्धांजलि दे बर आज आए हो आप मन। हाँ सर। भैया के नाम पे एक छोटा सा गीत गा, चलो। भैया के नाम पे गीत गाना है। हाँ, काबर कि दोनों कलाकार एक साथ हो और भैया ला श्रद्धांजलि देते हुए आखिर आप मन के ऐसे कौन से जो फेवरेट गीत है जो भैया के, जे मन ला, आप मन ला सबसे ज्यादा पसंद आथे, ओला सुना दो आज भैया बर। अब चूंकि हम ऐसे स्थान में खड़े हैं भाई जी, है ना, ये मुक्तिधाम है और रामू भैया तो बहुत अमर है और बहुत बढ़िया कलाकार रहिन हे। बड़े दुख की बात है कि आज हमारे बीच नहीं रहिसे, है ना। ईश्वर ओकर आत्मा शांति दे। एक छोटे से दो लाइन ओकर नाम, है ना। आ सुनो जगत के हाल हंसा हरि गाना जी, आ सुनो जगत के हाल हंसा हरि गाना जी। जोगी करनी जप तप हर गे, जोगी करनी जप तप हर गे, बन गे मानुष मुड़ा रे हंसा हरि गाना जी। आ सुनो जगत के हाल हंसा हरि गाना जी। ये दुनिया हे माया नगरी, किसम किसम के घोटाला। ये दुनिया हे माया नगरी, किसम किसम के घोटाला। ओकर हाल ला उही जाने, तुम भजो राम के माला। कहि कहि हारे दास कोटिया हो, कही कही हारे दास कोटिया, हमर तो हाल बेहाल हंसा हरि गाना जी। आ सुनो जगत के हाल हंसा हरि गाना जी। जय श्री राम। रामू यादव भैया ला मोर तरफ से सादर श्रद्धांजलि। रामू यादव जी तो अब नहीं रहे, लेकिन उनकी यादें, उनके लिखे हुए गीत, उनकी रची हुई जो फिल्में हैं, वो अब लोगों के लिए जो है एक कहीं ना कहीं से उनकी यादों का माध्यम बन चुका है। आपका क्या कुछ कहना है? सबसे पहली तो रामू यादव एक होनहार और चहुमुखी कला के धनी, हमर नांदगांव के शान कहना चाहिए। तो हमर बीच से जाना एक वाकई एक अपूर्णीय क्षति है, ओकर पूरा तो नहीं करे जा सके। एक अपन गीत के माध्यम से श्रद्धांजलि देना चाहत हूँ। पिंजरा ले मैना उड़ गे, चोला हो गे माटी रे, चोला हो गे माटी। पिंजरा ले मैना उड़ गे, चोला हो गे माटी रे, चोला हो गे माटी। जावत हावे हंसा अकेला, संग में कोई ददा न भैया, ना संगी ना साथी रे, साथी रे। पिंजरा ले मैना उड़ गे, चोला हो गे माटी रे, चोला हो गे माटी। आज वाकई हमर नांदगांव के गौरव कहना चाहिए, रामू यादव जी हमर बीच नहीं है। हम समस्त कलाकार बिरादरी सब पहुँचे हैं, तो मोर डहर ले श्रद्धांजलि स्वरूप जय श्री राम। तो तमाम कलाकार साथी आज मौजूद रहे यहाँ और श्रद्धांजलि देने के लिए पहुँचे हैं और तमाम चीज़ें जो है आप लोगों को दिखाते रहे। फिलहाल आप लोगों का रामू यादव जी को लेकर के क्या कुछ कहना है, कमेंट करके जरूर से बताएं।